अरे माई इसको चल लेना कि लगता है कि क्या करी। अब देखनी है कि कोई नहीं कि तो धीरे धीरे कह दे कोलो पानी चला के स्कूल में निकल। मम्मी जी दीदी अरे का लोग आइए दादा ये कैसे हुआ? आइए दादा ये तो ना मना कर लो। अरे ए कन्या सुनो तो हो ये कैसे गिर गई दादा इनका केतन देखो आराम से उठो तो ए जे मना क के गोई नहीं है इनका के केन लगल हो केन घाव लगल चाचा चाचा का जने केने बस गिर न गोई रे तब गिर गईली का दादा ले चल घाव लगल बकाने आइए दादा ओही वाली कहानी का अरे एकरा के माना करत है तब न खिस मानत रे दादा के भाई तोरा कहलानी तुम देख रहे तो तू अरे तो हम माना क के गोनी अब हम का करी बताओ तो धर से डॉक्टर के देखा तो घर ना तू ले चल घरवा धइले भाई रे दादा चल अरे चल हो दादा चल आराम से चल हो रे रामा ओही भारी हम कपड़ा खींचत रही त छीना नहीं धले रे बुच्चे धले रे का जने केने बोले चल घर में तब हम बोलावत है डॉक्टर अरे गिर गली हो दादा का करी गिर गली ये दादा अरे तनी पानी लेबा हम मुंह में दह मुंह सुखाइल बा हो कनीमा के मुंह सुखल बा हो अरे तनी पानी लेबा जाए दादा अरे जे कहां सुताई रे दादा जा ये दादा तनी अरे माई एकदम से चल ले नहीं खिया टूटल बैठल लगता कि अब के करा से हम मांगे खाए के पिए के माई रे माई नंदो बुची बानी तक का जाने खेने उगल बड़ी जब के करा से हम मांगे धीरे धीरे सोचनी की वजह से चल के आई तो धीरे धीरे हम मांग ली। अब चला में तो एकदम से हाफी कबर लागताटे दिन या रात आवताटे आजकल खाऊं के एकदम मन नहीं करता फूल नहीं मियाज खाली कइले रहता मन करता खट्टा खट्टा खाए के। बाप रे बाप हाँ दीदी आई हो मैया ई का करताड़ू हो काढ़त आई हो दादा तहरा के कहाइल बाकी तहरा चूल्हा भी नहीं खेआवे के आ तब तू उठू करताड़ू हम बाइनु धराई बाग दीदी छोड़ दे हम अपने से कर लेते नहीं छोड़ देती अब खाए के मन नहीं करत धराई आई देखा हो इहे नु कहा जाला मेरा नु के हैं छोड़ दे अब तो हम खियावतानी तारा के कहल गइल बा कि देखा ये कन्या पेट में लइका चाहे लइकी भगवान निमन निमन दे देते एकरा से का उ बड़धन दौलत बाटे हैं। देखा कन्या हमनी के सोचत हन कि एगो हमनी के घर में लाला चाहे लाली आ जा से हमनी के घूमे के फिरे के कहीं जाए के तो हमनी के चिल्लावे बड़की मम्मी कतना खुशी होई। ये दीदी हम ये सोचता नहीं कितना निमन से हमारे घर दुआर में भगवान देश लइका फैके सब कोई गोहरावा से बबुआ बबुआ कह के ये नु देखा कन्या दीदी मरचा नहीं के ना देखा कन्या ऊपर नीचे ज्यादा सीढ़ी पर मत चढ़ी है ई त खुशी का बात हटे होलिया तारे त खुशी का बात बा कभी कभी होला ऐसे आ देख तनियो सी पेट में दर्द पटी तब जल्दी पटे कही ह तुरंत ले जाके एम्बुलेंस से गाड़ी से हॉस्पिटल में भर्ती करे के बाटे जनलू दीदी अब ना खाए इतनी खाला पागल हाड़ू खा काली रवा सब की आवत रहते हैं खा लो खाही से बच्चा मजबूत होई तहरा का बुझाता कन्या जूसे आवताटे सांझ सुबह आए दूध है आवताटे सब पियल कर जनलू कल 3 गो डब है पी गलू नु 2 गो पीले में एगो रखले में इधर तो ओकर के खोबवा के मुथु लगा के पंप पे ओही में सड़क ही चला पी ठीक नु दीदी हां
कनिया कि अल्ट्रासाउंड कराए नहीं है तो बबू और एक पूछी हुआ देखा कहर हमरा के आगे ही ओकनी के कह देनी कि एक डॉक्टर जी ई सब हमरा के मत बताई हमर लइको होई त धने बा लइकियो होई त हमरा धने भी है ठीक कहते हैं दीदी पूछे दीदी एक नाम का दैले मैं अब ना कर आज सुना कॉल पे ज्यादा मत जइहा आंगन में घूमी हम मत ईच नीचे सीढ़ी उड़ी पे मत औरत पे मत सुतिया ठीक है ना सुता जला पेट में उन्हें की ना माने नहीं ना त एने उने हो जाई ठीक बात बनो है धर देखा आ शाम के नु खीर पूरी बना दे मीठा मुंह कली ह ठीक नु का खाते हैं खाई जाला सब तीत पाकल मीठ उठ सब खाई जाला आ केहू आई टोला मोहल्ला के त तुरंत कबाड़ी बंद कर दी लुकई लुका जइह ना सामने मत ठीक बा दीदी अपन बबुआ आप हम कुछ चीज के आँच ना आवे देम दीदी पानी लेके आवत तनी ठीक बा जाए बाप बाप एकदम से उठले बैठले नहीं लगता कितना दर्द करता है दीदी हुई नहीं खाए का मन नहीं करता मन करता ले जाकर फेंक दे नहीं यहाँ एकदम से का करी बुझाते नहीं कि जाता नहीं धीरे धीरे उन्हें लुकवा के रखते के करा से पानी मांगी पियासो लगल बा दीदी को तो नहीं रह गई नहीं अरे मैं बाप रे बाप रे का जन केने गोइल बा बबुआ एकरा ई ना बुझाला नु कि हां तनी घर जाई घूम फिर करत रही हैं ऐसन देह बा कने के तनी निक जबुन बाजारे ले किन के ले आई खियाई पियाई हैं कहाँ घूमत रे बबू कहाँ गो रहने पिछुआरिया गो रही देखे थी है ई नहीं कि तनी बाजारे ले जाके नरियर पानी ले के 4 गो ध दे रोज रोज बाजारे ना जइबे तो ले ही रही 4 गो खत्म हो गइल तब हम घर में देखे जाए ना लिया देबा त पियत रही तो रोज एगो पिए ले ही रही 4 गो तो 4 दिन तो खत्म हो गइल ले आके ध द मान के चला रोज बाजारे ना जइब रही घरे त अपन पियत रही नु अरे तो काव जी खाली का उहे पानी पी ले बे तक होरली स्कूल का ले बने काजू किशमिश ओकरा के सब खाए के ले बई कहल जाला ओकरा के सिंझा के खियावल जाला का बोलल जाला छोहाड़ा बा हां दूधवा में डाल के हां दूधवा में डाल के नीर के खियावल जाला उ बड़ुए त खात नहीं कनी तो बता तू ओकरा के डांट बोल तोरा नहीं है बुझा तू इतना समझाई ना कि कनी तनी खाऊ त देही में ताकत दे तनी लड़का भी ठीक रही कोनो दिक्कत ना होई डॉक्टर कहले खाए पिए पर ध्यान दिह जा तो ओकरा इकुर बुझाता तू डांटबो बोल ना तो तोरे का पारे पड़ी अरे हाँ रे बाबू हम का कहीं कने कितने बतावत तब उनका लइके बुद्धि बोले नहीं खे बुझात कहते मम्मी जी मन नहीं खे तू तो तराई चलत हवे त नाती होके का बनाती होगा ई नहीं खेबे तो ओकरा कैसे करम तरुजत तो बढ़िया तने होके धधाई भाई सब भगवान के देनी है भगवान जही आँख खोल के दे दिहन जैसे सबे खेलाई ली हां तो ई अपन देख जाके बढ़िया ले ना तो ओकरा के अपन ना बतैबू तू तो ओकरा नहीं खे न बुझात का खाए के ओकरा तो हम कहते खो तो कहते ना मन नहीं करत तू खाई तबे नु काजू यारियो खाए के पड़ेला ऐसन दहिया पर ना खले पर दही में कमजोरी हो जाई डॉक्टर तो भी जाइब त हाथ में दवाई दे दी के ल खा दवाई कोनो काम करी जवान पानी ना खइब फल फूल ना खइब त पहले तू रात भर हमरा सुते नहीं खे दे तू नहीं खुया ना ई काहे कहते हेने का होता चलता कि हेने फलता कि हेने चलता हे तरे तोरी करत ये रात भर ज्यादा ई सब ना कहलेला उ नरस कुल बतावे लिसन कनिया जानत हई तो जानत या उ जानी तो हमरा तबाह करी ते जा बर्दाश्त ना देखो करी गैया के दूध यारी आधा किलो बढ़ावा त काहे के पाभर में होत नहीं खराब जी चाची के समझाए के नहीं खे तोरा का रे कपड़ा गोता तड़ी अब का हम बड़ा का गोता करी? तिया देखई इतने समझावत हई त काम के जे टेंशन मतलब काम नहीं के करे के हो तब वो मानत नहीं पे की चल गोलिया गेहूं पसारत ये माई तो कपड़ा गोता तड़ी कन्या ए तरह काटे कनी राखी काटत रही अरे घील दा हो तू हूं तनी हाथवा बटाव जदी ना फिर कोरी ना रे तोरा अरे के हट रे बच्चिया हट त हम देखी तू हमरा के हमरे मोई बे परेशान रुपया करी पैसा का धइले बावे नु लगावे के हम ना परेशान हो हम पैसा तोरे लगी ना हमार ना लगी तू मुआवा तो हमरा के तो बुझाता कि तो उनका के माना करते हैं इतना तबो नहीं माना काऊ ची काका हमरा सब कुछ खियाई ना रे काऊ ची ना ओकर जोन मन करला लार चुएला नु जाऊ चुकैता उ चिले खियाई ना हां तो खियावत रही हो न तो जान लनु लड़चुआ ना हो जाई बाबू हां तो तू पूछ नी तो भौजी का खाए के मन करता आ बताइहन त हमरा कही हम पैसा दम लिया के देख खिया दी ठीक बा हमरा के 150 दे के जाई हो तोरा के
तो अपने मत खाइए के दे खातिर। हाँ तोरा मांगे खोई तो हमरा कहे तो हमरा कह द आई भौजी के लेवे के द ठीक बा। ठीक बा। हाँ इना तो अपना के चुराइलू जाए तो मारबो करब समझ जा। हम ना चुरावे नहीं हो। चल तो सही में फिचतिए कपड़ा रे। का जने केने केने बाई इनका के जे माना करत इनके देखा हो कुछ करा मत हमके फेरा में डाल देबू इहो मानत नहीं छी। अरे भौजी का कहतई रे घर में सुतल बड़ी। घर में सुतल बे के कपड़ा गोततई एक होता कपड़ा को तड़े। नेहा कहती है कपड़ा हम को तत रही ऊ कहे ना कही जाके। उहो झूठे बोलत रहे ले बैठ के बतियावत रही बबुआ ले कहती के माई भौजी कपड़ा गोततई। हम गोत के तनी अभी कपड़ा तो हनी के तिरिया चरित्र भगवान ना जानी हन ते कहबे के हम गोततई ऊ कही के हम देखनी है तो के का बात मानी। घर में सुतल बड़ी। अच्छा ठीक बा सुतल बे तो हम जातनी। अरे माई कितना पेट एकदम से दर्द करता है के करा के बुलाई खोई नहीं है खाना तौलो पे। श्री दादा कन्या का हो गलो कुछ ना दे अरे तारा के कहत है कि मने घरे में रह चाहे कुर्सिया निकाल के आगे नाम बैठ तू हेजा काहे बैठत हो। अरे मम्मी जी ओकरा में बहुत और गरम होत रहे तेज के आके अब बैठ गई नहीं का दुखाता का हाथ का तो ये ना मीठी मीठी गजब पेट भी दुखाता ते। तो उतना होला कहत ना रहे ना रसवा के मने वैसे तनिया सब पहले होले के बाद त मने तनी मने दिक्कत बुझाला खाए पिए पर ध्यान द जो घटाई खाए मुंह कर दे। आई हे भगवान जी उ तो जहरो से जहर बगे दादा खइबो मत करी ह ठीक है उ देह फूल जाई कुली आ मैं खून पानी हो जाई जानलू जितना तारा मन करता है खगाई खाए के उतने तू दूध पियबू हॉर्लिक्स पियबू तो फायदा करी तनी घी बा तनी आका भूंजा तब में अनघे तनी घी डाल के हलवा बना के खइबू उ कुल देही में ताकत ले आई। हम जूखा सब खाए के मन मम्मी जी बबुआ लात मारता टिको दादी हाँ तब टाइम मेरा तनु तो होला वैसे जानलू एगो काम सुन ल खाए पिए पर ध्यान द आ ज्यादा तुम कल पर मत जइह लात बिछला जाई काई लागल बा ठीक नु देख कनिया ठीक नु काजू किशमिश बा हो बाजार जाए कहत रही बानू। अरे मम्मी जी सुबह तन की रहे तो उहे का कहला कि पूछी जी पीस के या देनी तन के खाए के तो खैनी अब नहीं के खत्म हो गेल। अच्छा जाते हम बाजारे त ले आइम आ एगो काम कर हमरा के झोरवा द काजू आ किशमिश और का लेम पेस्ता के पिस्ता बादाम कहला उहो ले लेम न। हां मम्मी जी वो सब ले लेम आ देखो कहे ना आला कने पढ़ लिखल ना हो जा अब जान तो कहे में भूला जानी जा हम के मम्मी जी पढ़ा नहीं के उ घाव हाथ में नहीं के रहा। हां त आधा आधा किलो ले लेम के तीन तीन पा ले लेम बा उतना उतना काहे के ले लेम कमे कमे देख के अपना हिसाब से ले लेम हो जाते जानू तो पूछ लेम अपना से। आ झोरवा द कने जाई बाजारे मम्मी जी जा टांग देले वाली वही दिन के। अच्छा जे चूहनिए बगे अच्छा ठीक बा हम ले लेते एगो काम करी ह देख तू काम धंधा मत करिया बैठ रही हम जाते बड़की कनिया के कह के ताके देखभाल करी ठीक अच्छा नु निक से रहियो कने बहुत हमके मन में दिल में खुशी बा के एगो घर में हमके नन्ना मुन्ना आवे वाला बावन ठीक नु आ जान तो कने सोचले बैनु के बबुआ होई नु त ना धरम रसगुल्ला आ बुचिया होई त ना धरम जिलेबी जान जइया हां ठीक से रहिया कने ले हम कह देते अच्छा नु ठीक बा मम्मी जी। ओ एने ओने मत करिया जादे चुल चाल। अरे ना जी कपड़ो तो फीजे दिन त मैं दीदी जी मना कर देतनी कि छोड़ हम फीज देता नहीं तुमसे गोड़वा भरा तई दादा मन नहीं खिलागत ना बैठल बैठल तो कितना जीवन से आगल बटे देखो नी कालवा पर दो चार गो बर्तन बाटे जाते हैं बैठ के धीरे धीरे मान देवे का करम। दीदी लोग तो इतना काम करे से मना करते एक कनिया मत कर पर बैठल इसको ठीक लागत अटे अपना से करही के ना पड़ी। बाप रे बाप घर दुआर पर दम भिनी भिनी क के रखले बाड़ी बुझाता ई लइकी नु कि दम मन करता एकरा के मार मार के कर आ छतिया के बतिया तोड़ दी घर आगन ऐसा। अरे छतिया के तनी होइसन देह बा तनी झाड़ू उड़ू लगा दी त ई माई बहेंगावा बन गइल बिया दम बहेंगावा चल जातिया उठावतिया चप्पल चल जातिया होने लइकी संगे खेले कहो अरे दादा खाली झाड़ू सुबह से बाहर तड़ू तारा का करे
तनी घरे के नु काम करतनी ई बताई हाँ घर में मैं घरे के नु काम करम ई हमार घर हजी तो झाड़ू ना उठ रही सुबह से झाड़ूए ना मरले रहू का लियावा खाना वाना लियावा तनी भूख लागल बा लावतनी का बनल बा खाना तो बनल बाटे मछरी भात मछरी भात हाँ छोटकी के खाए के मन करत रहे तो लाइल हनी देवर बबुआ जाके 2.5 किलो मछली अच्छा तो उ खैले ही हाँ खैले है देखी तो ऐसा न भसुर चाही कि कनहू से आवता तो भवा के याद करता हाँ खैले है बढ़िया से देखी है उती घरे तो तेल लगा बताऊ जब चिल्लाइल ही आवत रही तो कहते ना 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 पहले ओकरा के तेल लगा दा बढ़िया से तब आई है अरे तो दूसर देह बा करे वाली तू ही न बाड़ू हमनी के ना ध्यान देहल जाई तो फिर बाद में दिक्कत न हो जाई हरसानी परेशानी हमनी के दौड़े फौड़े के पड़ जाई ई तो सही कहतनी आ तनी कह दीह कि काम उम कइले जइहन कनी काम कइला से शरीर तनी टाइट रहेला पागल हनी काम करा के करहूं उ जहे बैठतिया बर्तन उठू बन जता थल दे के बैठ जतिया ओइसे में बच्चा पनु दिक्कत न होई चोट लग जाई ओकरा बैठो उठे नहीं खेआवत ये चलते माना हो गइल बा बुढ़ियो माना कतले हमहू क देनी है कि काम मत कर चुपचाप घर में सुता रह ओ तना भारी काम नहीं खे देवे के हल्का फुल्का तनी ले गइनी तनी भोर में तनी रोड पे दौड़ा देनी चला दी हनी माने अब आक चुप रही रहुआ औरत के उठू ना जन्म दुख तकलीफ और बता पट देखी बाप बन गईनी अब सब दुख भुला गईनी जे पैदा कैले बाबू नु जाना ताटे यही तरह तहरा के 4 बजे भोर में हम लिया जाता रही तो हमनी के ऑपरेशन के नौबत ना आई रहे भगवान के कृपा से बढ़िया बढ़िया हो गई करो के घुमावे ली बुढ़िया कभी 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 सुत जाली सन दोनों तो कोई ना जाला कहनी हनु कि देखी अमाजी गइल बानी बाजारे ना गड़ी किस्मी छोड़ा लेवे खातिर आ कहनी हनु कि हम लेके जाते हैं 1600 रुपया घटी ओटी तो फोन करम तब बबुआ से कोनो के स्कैनरवा पर डलवा दी है हाँ तो ओकरो कह दियो गंजड़िया के लेके आवेला कि ना एथी नरियर के पानी ओनी लिया के पियावेला लइका तनी कल लेके आई रहनु 2.5 किलो आम तो बुचियनो के देला ना 3 गो डब लेके आई रहन तो दोनों डब हम भी बैठा के पियनी आ एगो रखले बिया हाँ तो यही से कहल ही ना तो उसे लइका तन की गोर गार सफेद होला सन काता ना खुशी के बात बाजी गिरौगा बड़का पापा कहाई आ तूहू तो बड़की मम्मी कहबे न करबू ये सुनु भगवान हमनी के निमने निमने घर में एगो और गोदी में दे दे हमर छोटकी के खिलावे खातिर ताकि हमनी के आंगन हंसता खेलता रहो कहीं ले दुआरो पर ले आइब तो तारा के कही कि ए बड़की मम्मी बड़का पापा आ गइलन बड़का पापा आ गइलन हमरो को खूब तंग करी जी ए बड़की मम्मी खाना द ए बड़की मम्मी खाना द तंग ना ओकरा खातिर खुला पैसा रख लिह पहिले ही से खुशी के बात बता देख लिह जैसे हमारा लड़का लड़की हमरा के तंग करत असन वैसे नु छोटकी के हमरा के करिए हम त कबो देखी अपन लड़का लड़की आ ना ओकर लड़का लड़की में फर्क रखम सोचम कि हमारे तन मन से भइल बाव देख त केतना अति विचार तार सुंदर विचार बा हे दादा हम त जानत रही तू कुछ और सोचबू मगर त तारी बात सुन के एकदम दिल गदा गदा हो गई भगवान तोहरे लेखा सब कोई के मेहरारू देश रहुए ऐसा सब कोई के पति देश ये तो बड़ा ढेर दिन के बाद तारा मुंह से सुन ले बनी हो ना तो रोज तो नतिये गाड़ी देते रहूं अरे माई को चलो लेने की तो लगता कि क्या करी अब देखा नहीं है कि कोई ना कि तो धीरे धीरे कह दे हैं कोलो पानी में चला के इसको मन नहीं कर मम्मी जी दीदी अरे का हो गल हो का आई हे दादा ई कैसे हुआ आई हे दादा ई त ना मना करी ना उठ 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 अरे ए कन्या सुन त हो ई कैसे गिर गई दादा इनका केतना देखो आराम से उठ त ए जे मना क के गोइनी है इनका के अरे केन लगल हो केन घाव लगल हो बेटवा चाचा का जने केने बस गिर न गई रे तब गिर गईली का दादा ले चल घाव लागल बकाने आइए दादा ओही की कहानी का अरे एकरा के माना करत है तब न खिस मानत रे दादा के भाई तोरा कहलानी तुम देख रहे तो तू अरे तो हम माना क के गोनी अब हम का करी बताओ तो धर से डॉक्टर के देखा घर ना तू ले चल घरवा धइले भाई रे दादा चल अरे चल हो दादा चल आराम से चल हो
ही रे रामा ई कपड़ा खींचत रही त छीना नहीं धले रे बुच्चे धले रे का जने केने केने बोले चलो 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 घर में तब हम बोलाओ त डॉक्टर अरे गिर गोली हो दादा का करी गिर गली ये दादा अरे तनी पानी लेबा हम मुंह में दह मुंह सुखाइल बा हो कनीमा के मुंह सुखल बा हो अरे तनी पानी लेबा जाए दादा अरे जे कहां सुताई रे दादा जा ये दादा तनी अरे लेवा जा हो दादा पानी तनी लेवा जा हो दादा पानी लेवा एक पानी तब पानी ले का रे बाबू आइए दादा हमारा रानिया के का भइले दादा सांस में के चलो आइयो दादा पानी मारो आइयो दादा अरे का हो रे दादा अरे बोलो दादा हां भौजी अरे सारा सारा पनिया भी रे बाबुआ आइयो दादा अरे बबुआ सांस नहीं के चलत रे बबुआ जल्दी हॉस्पिटल वाले चलो सरे बबुआ अरे डॉक्टर भी ले चलो सरे दादा अरे डॉक्टरिया में ले चलो सरे रानिया के रे दादा आइयो दादा देखाई तो चलत हो दादा हम कोई करो